छत्तीसगढ़ के विधानसभा भवन के निर्माण वर्तमान अउ भविष्य के सुविधा ला ध्यान म रख के करे गे हे। भवन ला अइसे बनाए गे हे कि अगर दिनमान विधानसभा के लाइट ह गोल हो जाही, तभो ले भवन म अंधियार नइ होय, काबर के सूर्य देव के प्राकृतिक रोशनी हमेशा भवन के अंदर आही। भवन के गैलरी अउ खिड़की मन ला अइसे स्थान म बनाए गे हे, जेखर ले विधानसभा म चलत विधायक मन के कार्यवाही ला भवन के कोनो जगह ले देखे जा सकही। अउ अगर भविष्य म सदन के एरिया ला बढ़ाए ला पड़ही, त बिना कोनो तोड़फोड़ के बड़ा आसानी ले सदन के विस्तार करे जा सकथे। धान के कटोरा कहे जाए वाले हमर छत्तीसगढ़ राज्य के नवा विधानसभा भवन के छत म धान के बाली अउ पत्ती के डिजाइन ल उकेरे गे हे। भवन के ज्यादातर दरवाजा अउ कुर्सी मन ल बस्तर के काष्ठ शिल्प द्वारा बनाए गे हे। वइसे तो वर्तमान म हमर छत्तीसगढ़ म 90 विधायक हे, पर ए भवन ल 200 सदस्य के बइठे के क्षमता बर बनाए गे हे।